राज्यसभा निर्वाचन तारीख जेते जेते पाखे आसछि 16 तारीख एवं तमाम अपडेट्स आसछि एबे गोटे अपडेट आसछि आपन दउछि राज्यसभा निर्वाचन रे क्रॉस वोटिंग रो भय घारिछि एवं बेंगलुरु जाइछन्ति राज्य कांग्रेस विधायक 9 जन विधायक बेंगलुरु जाइथिबार सूचना मिलुछि। पीसी सभापति सबु विधायकों को बेंगलुरु नैथिबार सूचना मिलुछि। घोड़ा व्यापार रो भय भितरे कांग्रेस विधायकों बेंगलुरु गस्त को नै चर्चा बड़ जोरदार। जमती आम आप पूर्व भी सूचना देलु जे राज्यसभा निर्वाचन तारीख जेते जेते पाखे आसुछि विरोधी भितर छनका सेते सेते बढ़ुछि। दुईटी जाक दल बीजेडी और कांग्रेस व्हिप भी जारी कर सारे भितर एवं खबर आसुछि जे राज्यसभा निर्वाचन में क्रॉस वोटिंग भय को आधार करी बेंगलुरु में पहुंची राज्य कांग्रेस विधायक 9 जन विधायक बेंगलुरु जाइथिबार सूचना मिलुछि। आ पीसीसी सभापति सबु विधायकों को बेंगलुरु नैथिबार सूचना मिलुछि। भय होछि घोड़ा व्यापार घोड़ा व्यापार भय भितर कांग्रेस विधायकों बेंगलुरु गस्त को नहीं चर्चा एवं बड़ जोरदार। संध्यारे प्रफुल्ल प्रधान मंगू खिल राजन एक्का काड्रक आपोल स्वामी समेत कांग्रेस किसी विधायकों को नहीं भक्त दास बैठक भी करते बेंगलुरु जाइथिबार सूचना मिलूँ। चीफ रिपोर्टर रश्मि रंजन दास आम सहित जोड़ी होती। रश्मि बोध हुए बेंगलुरु गस्त होटेल रहा समस्त को एकाठी रखा व्हिप जारी करिया परे भी ये चर्चा थिला एवं ये चर्चा करा जाउथला जे एमती किछि घटी पारे घटिला भी। देखो राज्यसभा निर्वाचन तारीख जिते पाखे आसुची हाथ में मात्र दिन कईटा बाकी रहा 16 तारीख निर्वाचन ता पूर्व आप देखुए दुई विरोधी दल निज तरफ व्हिप जारी करते विधायक मान भुवनेश्वर न छाड़िया कहुला किंतु आज जहाँ देखा घोड़ा व्यापार भय बर्तमान आप देखु 5 जन विधायक जे यही 5 जन विधायक सोफिया फिरदोस तारा बाहिनीपति दाशरथी गमांगो पवित्र साउता और रमेश जेना यही 5 को छाड़देला जहाँ जना खबर अच्छी जे बाकी जो 9 जन रही कांग्रेस से बर्तमान मल्लिकार्जुन खड़गे को भेटा ना ये प्रथम बेंगलोर जाइबार कथा खबर मिलूँ। बेंगलोर पर हुए तो से दलर एआईसीसी सभापति मल्लिकार्जुन खड़गे को भेटी पारती किंतु ये घोड़ा व्यापार भय पीसी सभापति दलर मुखिया नेतृत्व में एमाने आज भुवनेश्वर छाड़ी कथा कहपटे आप देखु ये विधानसभा चली दल व्हिप जारी कर भी राज्यसभा जो भय घारी क्रॉस वोटिंग ये कोठी ना कोठी स्पष्ट भाव में बारी पड़ुछि कांग्रेस रे वर्तमान स्थिति कौन राज्यसभा को लेकिन कारण राज्यसभा जो भाव में घोड़ा व्यापार भय रही जो विधायक माने जाई नांती हुए तो से भक्तों को बोल मानु नांती ये कथार स्पष्ट जना पड़ुछि। जो मैंने अच्छी मैंने बोध हुए क्रॉस वोटिंग करेंगे तो ताकू लेकिन अनेक कथा सामना को आसुछि। 9 जाइछन्ति 6 अछन्ति अर्थात 6 आड़ को इशारा करछन्ति रश्मि रंजन आपण निश्चित भाव में आप देखो मुझे जो 5 जन कांग्रेस कहली आउ जन कथा जेहेतु आप जानते सी तो सीपीआई ये मैंने जिते कहुचे दिल्ली गस्त करने कथा प्रथम कहला किंतु जहाँ दल तरफ जना पड़ी बर्तमान बेंगलोर गस्त कर ये कौन से एक रिसोर्ट पॉलिटिक्स ये एक नब्दो नमूना बोली आम कहले किसी भूल हम ना कारण देखो जो कथा अनुमान करा जो कथा कहला आज दलर मुखिया किसी पीसी सभापति किसी विधायकों सहित आलोचना करते जो मैंने बोल मानि ना से मैंने जाइछन्ति राज्य बाहर को बाकी जो मैंने बोल मानुना से क्षमा करेंगे बोल जो मानुना से जो मैंने भक्तों गाइडेंस चलती भक्तों सहित अच्छा आज राज्य बाहर को जाइए खबर जेहेतु आसूची ये निश्चित भाव में घोड़ा व्यापार भय ये कथा चर्चा होपटे आप देखिए विजु जनता दल में व्हिप जारी कर देखुए आज संध्या देखो जो मान ना आम जो ना गुड़िक कहली जे पवित्र साउता कथा कहतु सोफिया फिरदोस कथा कहतु रमेश जेना कथा कहतु तारा बाहिनीपति और दाशरथी गमांग यही मान ना को जब आम बाद दबा बाकी जो मैंने आप देखु जो अन्य 9 विधायक मान रही से मैंने ही जाइथिबा कथा कहमती कि भितर प्रफुल्ल प्रधान मंगू खिल राजन एका काटा आपोल स्वामी ये जाइछन्ति बाहर को अशोक दास एमान ना गुड़िक रही जो मैंने कि बाकी जो ना गुड़िक रहा एमाने आप देखु बर्तमान पर्यंत राज्य बाहर को जाइछन्ति तो कथा होची ये कहीं एमाने गले बाकी जो 5 जन रही बिंदु को जब मिसे देखा आज अपराह आपण एक्सक्लूसिवली आलोचना भी करते रवि जेना सहित एवं भारतीय जनता पार्टी कैंप को से आसी से गोटे गुरुत्वपूर्ण कथा कहले से कहले 16 तारीख पर समीकरण अनेक किछि बदली जीव एवं एपटे जमती आप कहले किसी बोल मानु ना ये दुईटी बिंदु को मिसेक देखले 16 रे किछि गोटे घटिया जाउछि
ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ 16ରେ ଏକ ବଡ ଘଟଣା ବା ରାଜନୈତିକ ହଟଚମଟ ଦେଖିବା ପାଇଁ ଯାଉଛି। କାରଣ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ପରିବର୍ତ୍ତନର କଥା ଆସିଲା ଏବଂ ଏପରିକି ଅନେକ ସତ୍ତା ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ରାଜ୍ୟସଭା ନିର୍ବାଚନକୁ ନେଇ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ଗଣିତ କଷା ଯାଉଥିଲା, ଯୋଉଭଳି ଭାବରେ ବିରୋଧୀ ଏକଥା ପରୋକ୍ଷରେ ମାନୁଛନ୍ତି ମଧ୍ୟ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଉମାନେ ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖୁଛନ୍ତି, ସେଠି କହୁଛନ୍ତି ଆମ ପାଖରେ ଅଙ୍କ ନାହିଁ କିନ୍ତୁ ଘୋଡା ବେପାର ଭୟ ଅଛି। ତା ମାନେ ସିଧାସଳଖ ଜଣାପଡୁଛି କିଛି ବିଧାୟକ ଯୋଉମାନେ ଦଳର ସୁପ୍ରିମୋଙ୍କ କଥାରେ ସେମାନେ ନାହାନ୍ତି ବା ଦଳର ଯେ ମୁଖିଆ ତାଙ୍କ ବୋଲ ମାନୁନାହାନ୍ତି। ଯେଉଁଥିପାଇଁ ଆଜି ରବୀନ୍ଦ୍ର ଜେନା ସନ୍ଧ୍ୟା ବେଳେ ଯୋଉ ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖିଥିଲେ ଓଟିଭିକୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପ୍ରତିକ୍ରିୟା ସେ କହୁଥିଲେ ଆପଣ ସେ 16 ତାରିଖକୁ ହିଁ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ। କେବଳ ଯଦି କଂଗ୍ରେସରୁ କେତେ ଜଣ ବିଧାୟକ ବୋଲ ମାନୁନାହାନ୍ତି ତାହା ନୁହେଁ, ପ୍ରମୁଖ ବିରୋଧୀ ଦଳ ବିଜେଡିରୁ ମଧ୍ୟ ଅଧିକ ସଂଖ୍ୟକ ବିଧାୟକ ଇଏ ମଧ୍ୟ ଭୋଟ ଦେବେ କାହାକୁ ନା ଦିଲ୍ଲୀପ ରାୟଙ୍କୁ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କୁ ଦେବେ। ଏଭଳି ଚାଞ୍ଚଲ୍ୟକର ବୟାନ ମଧ୍ୟ ସେ ଦେଇଛନ୍ତି। ସ୍ପଷ୍ଟ ଜଣାପଡୁଛି ବଡ କନଫିଡେନ୍ସ ଥିଲେ ଏବଂ ଏମିତି ତ ଭକ୍ତ ଦାସ ବି ବଡ କନଫିଡେନ୍ସ ର ସହିତ କହିଥିଲେ ଯେ ଆମେ ସମସ୍ତେ ଏକତ୍ରିତ ହେଇକି ଅଛୁ, ଆମେ ପାର୍ଟିର ଯୋଉ ନିଷ୍ପତ୍ତି ବା ଯୋଉ ନିର୍ଣ୍ଣୟ ଆମେ ନେଇଛୁ ସେ ଆଧାରରେ ଆମେ ଆଗକୁ ବଢିବୁ, କିନ୍ତୁ ଅଚାନକ ସବୁ କନଫିଡେନ୍ସ ଦୋହଲିଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ତ ତାରିଖ ପାଖେଇ ଆସିଲା ବେଳକୁ ନୂଆ ନୂଆ କଥା ଆସୁଛି ସାମ୍ନାକୁ। ଭକ୍ତ ଦାସ ଆଜି ମଧ୍ୟ ନିଜର ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖି କହୁଥିଲେ ଯେ 14ରୁ 14 ବିଧାୟକ ଏବଂ ତା ସହିତ ଜଣେ ସିପିଆଇ ର ସିଏ ମଧ୍ୟ ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି। 14+1 ମିଶେଇ 15 ଜଣ ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏଇ କଥାରୁ ଜଣା ପଡୁଛି ଯଦି ବି ଏକଥା ସତ୍ୟ ଯେ ଯଦି ସେମାନେ ଯାଉଛନ୍ତି ମଲ୍ଲିକାର୍ଜୁନ ଖଡଗେଙ୍କୁ ଭେଟିବା ପାଇଁ, ତାହେଲେ ଏ 5 ଜଣ କାହିଁକି ନ ଗଲେ? ଇଏ ବି ଯିବାର ଆବଶ୍ୟକତା ଥିଲା। ହୁଏତ କିଏ କୌଣସି କାରଣବଶତଃ ଯାଇନଥିବ, ତାକୁ ଜଣେ ଯଦି ଯାଇନଥାନ୍ତେ, କିନ୍ତୁ 5 ଜଣ ବିଧାୟକ ନ ଯିବା ଏବଂ ବାକି ମାନେ ଯିବା ଇଏ କୋଉଠି ନା କୋଉଠି ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଜଣା ପଡୁଛି ଯେ ରାଜନୈତିକ ଯୋଉ ରାଜ୍ୟସଭା ନିର୍ବାଚନ ଘୋଡା ବେପାରକୁ ଆଳ କରି ଇଏ ବୋଧହୁଏ ସେଇଥିପାଇଁ ଯାଇନାହାନ୍ତି ବା ଯୋଉମାନେ ତାଙ୍କ ବୋଲରେ ନାହାନ୍ତି ସେମାନେ ରହିଛନ୍ତି, ବାକି ଯୋଉମାନେ ଯିବା କଥା ସେମାନେ ହିଁ ଯାଇଛନ୍ତି। ତେଣୁ ଇଏ କଥା ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଖାଲି 16 ତାରିଖକୁ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ, ଦେଖିବେ ଏଇ ଯୋଉ ରିସର୍ଟ ପଲିଟିକ୍ସ ଚାଲିଛି ବର୍ତ୍ତମାନ ଓଡିଶାରେ ରାଜ୍ୟସଭା ନିର୍ବାଚନକୁ ନେଇ ବର୍ତ୍ତମାନ ଘୋଡା ବେପାରର ଭୟ ଡିଆଁ ରୋଗ ଯଦି କଂଗ୍ରେସ ଶିବିରରେ ଏଇଆ ତାହେଲେ ଇଏ ନିଶ୍ଚୟ ଭୟ ଆହୁରି ଘାରିବା ଆରମ୍ଭ କରିବଣି ବିଜେଡି ଶିବିରରେ। ବିଜେଡି ଶିବିର ତ ଆପଣ ମୁଁ ଏଇ କଥା ହିଁ କହିବା ପାଇଁ ଚାହିଁବି, ବିଜେଡି ଶିବିର ଯୋଉ ବଡ ବଡ ନେତା ମାନେ ଯୋଉ ବୟାନବାଜି କରୁଛନ୍ତି ଏ ବୟାନବାଜି କେବଳ ନିଜକୁ କେବଳ ଆତ୍ମସନ୍ତୋଷ କରିବା ପାଇଁ ଏଭଳି ବୟାନବାଜି କରିଥାଇ ପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଦଳର ଅଧିକାଂଶ ବିଧାୟକ ବହୁତ ଗୁଡିଏ ବିଧାୟକ ଯୋଉମାନେ କି ବର୍ତ୍ତମାନ ସୁପ୍ରିମୋଙ୍କ ବୋଲ ମାନୁନାହାନ୍ତି ଏବଂ ଯୋଉଥିପାଇଁ ସେମାନେ ସିଧାସଳଖ ନହେଲେ ମଧ୍ୟ ଆଜି ତାର ଆଭାସ ଦେଇ ସାରିଛନ୍ତି ନିଜେ ରବୀନ୍ଦ୍ର ଜେନା ଯିଏକି ରିସେଣ୍ଟଲି ଦଳ ଛାଡିଛନ୍ତି ଏବଂ ପଦ୍ମଫୁଲ ଧରିଛନ୍ତି ଏବଂ ନିଜ ପତ୍ନୀ ତାଙ୍କ ଧର୍ମପତ୍ନୀ ମଧ୍ୟ ନିଜେ ଅଛନ୍ତି ବିଜୁ ଜନତା ଦଳରେ। ସିଏ ମଧ୍ୟ କାହାକୁ ଭୋଟ ଦେବେ କାହାକୁ ଦେବେନି ସେ କଥା ଗଣମାଧ୍ୟମ ନିଜର ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖିଛନ୍ତି, ପରୋକ୍ଷରେ ଇଙ୍ଗିତ କରି କହିସାରିଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ବୋଧହୁଏ ଆଜି ପ୍ରମିଳା ମଲ୍ଲିକ ସେମାନଙ୍କୁ ଧରି ନବୀନ ନିବାସକୁ ନେଇଥିଲେ। ହୁଏତ ନବୀନଙ୍କ ସହିତ ଭେଟଘାଟ କରିବାର ଏଇ ହିଁ ଯୋଜନା ଥିଲା, କିନ୍ତୁ ବାହାରେ ଆସି ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦେଲେ ଦଳର ସୁପ୍ରିମୋଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶକୁ ଆମେ ମାନିବୁ ଏବଂ ଦଳ ଯାହା ନିଷ୍ପତ୍ତି ନେବ ଆମେ ସେଥିରେ କାମ କରିବୁ। କିନ୍ତୁ ଆପଣ ବି ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ପଡିବ, ଆମକୁ ବି ଆମେ ବି ଅପେକ୍ଷା କରିଛୁ ଏବଂ ଯୋଉମାନେ ଓଡିଶାର ଯୋଉ 4.5 କୋଟି ଲୋକ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ସମସ୍ତଙ୍କ ନଜର ରହିଛି ସେ 16 ତାରିଖ ଉପରେ ଯେ ରାଜ୍ୟସଭା ନିର୍ବାଚନରେ ଘୋଡା ବେପାର ଏବଂ ଯୋଉ କ୍ରସ୍ ଭୋଟିଂ ର ଭୟ ଇଏ ବର୍ତ୍ତମାନ ବିରୋଧୀଙ୍କ ସବୁ ଯାହା କିଛି ଘଟଣା ଘଟୁଛି ସବୁ ବିନ୍ଦୁ ଯେମିତି ମୁଁ କହୁଥିଲି ଯେ ସବୁ ବିନ୍ଦୁକୁ ଯଦି ଆମେ ମିଳିତ ଭାବରେ ଦେଖିବା ମିଶେଇକି ଦେଖିବା ତାହେଲେ नोट करंतु मार्च 16 2026 रो से तारीख ओडिशा राजनीति रे किछि बड़ हटचमट सृष्टि करिया पई जाउछि जो इशारा भी करूछंती रश्मि रंजन। बहुत धन्यवाद। परिस्थिति पर नजर बनी रखथांतु हम चीफ रिपोर्टर रश्मि रंजन दास हम सहित फोन लाइन ने थिले। दर्शक बंधु कांग्रेस रो 9 विधायक क्रॉस वोटिंग रो भय रे पीसीसी सभापति तांको बेंगलुरु नेथिबार सूचना मिलुछि।